तैयार होत हे, ये दे रील बनाए बर तैयार होत हे। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करत हों संगवारी हो। और अभी के राउंड होत हे संगवारी हो, 12 बज गे संगवारी हो। आज सुबह वीडियो नहीं बनाए रहे संगवारी, बनाए के मनेच नहीं लगिस। अभी नहा धो के रेडी हो चुके हों तो बहुत अच्छा लगिस, मन फ्रेश लगिस, तभी वीडियो स्टार्ट करत हों। का वीडियो तो देना ही देना हे मोला, जो गोल हे ओला पूरा करना ही करना हे। त तो जो हो जाए, वीडियो बनाना ही बनाना हे। ये दे अभी खाना पीना निकालत हे 12 बजे के, हमन खाबो, रोशनी अम्मी का खाहूँ अभी फिलहाल। अउ हमर छत्तीसगढ़ के भूपेश बघेल बोले रहिस हे 1 मार्च के, काय अप्रैल, मार्च हे ना, अप्रैल, मई, 1 मई के हमर छत्तीसगढ़ के सरकार बोले रहिस हे कि 1 मई के बोरे बासी अउ गोंदली अउ प्याज मिर्चा करके खाए बर के बोले। हमर भारतीय संस्कृति, भारतीय नहीं, हमर छत्तीसगढ़ के संस्कृति ला बनाए रखो के बोले रहिस हे। नहीं बोले रहिस गा, ले सुन, अड़ंग बड़ंग गोठिया लेथों। त हमर सरकार बोलिस के सब मन आप मन खाहू। त आप मन कोन कोन बोरे बासी खाए हो, तो प्लीज कमेंट करहू, मैं खाए हंव बोरे बासी कहिके, ताकि पता मिलही मोर ऑडियंस मन कतक फॉलो करत हे मोर छत्तीसगढ़ सरकार ला। ठीक हे, मोला भी पता मिलही। बाकी मैं तो नहीं खाए संगवारी बोरे बासी, काबर मोर तबीयत बहुत ज्यादा खराब हो जाथे। जैसे मैं बोरे बासी खात हों, हाँ, तो मोर आँख मन ह पूरा गड़ कस फूल जाथे अउ पूरा इन्फेक्शन हो जाथे मोर शरीर ह, तो का करों? शरीर ला तो मैं बर्बाद नहीं करना चाहूँ, तो ओकरे बर। त फिलहाल अभी रोशनी ह, ये दे गोंदली काटत हे, ये दे, ये दे, अरे पूरा हमर साग भात निकल गे, ये दे देखो, ये दे। तो आज के सब्जी हे, भिंडी सब्जी हे। तो चलो हम जल्दी खाना पीना खतम करथन, ओकर बाद आराम करबो, एकर बाद फिर आप मन ला मिलबो, सीधा 2:30-3 बजे मिलबो। त आप मन बने रहो मोर चैनल में। त संगवारी हो, अभी के राउंड 3 बज के 32 मिनट हो गए हे और सो के उठ गए हन बढ़िया। देखा तो चश्मा पहन ले हों, पेन पहन ले हों और रोशनी भी तैयार होत हे, ठीक हे, वो भी तैयार होत हे। ये दे रील बनाए बर तैयार होत हे। एक ठा अनुज शर्मा के नवा सॉन्ग आहे, वो घोड़ा वाला जो चलत हे, तो एक ठा 38 सेकंड के सॉन्ग हे और में शॉर्ट वाला ऑप्शन दे हे, तो मैं आज शॉर्ट वाला रील बनाबो दोनों जी, कुछ अच्छा एडिटिंग करके आज दूहूँ कहत हों तो बनाबो। बाकी ये वीडियो तो कल अपलोड होही, बाकी तो पहली देख डारहू ये वीडियो, वो वीडियो ला जो शॉर्ट बनात हों ना, वो देख डारहू पहली ला। ओकर बाद ओकर बिहान दिन वीडियो अपलोड होही, अगर नहीं देखे रहू तो देख लू भाई, मस्त बनही। आज के थोकन अलग सोचे हों, तो थोकन बाहर के लोकेशन रही हमर कोला तरफ के, तो ठीक हे। तो हमन बनाथन अभी कैसे का हे तेला, फिर बाद में अपन वीडियो में देखहू और थोकन झलक भी बता दूँ बनही ता, और नहीं बनही ता अपन शॉर्ट में ही देखहू। तो चलो हम चलथन और बाहर के लोकेशन में चलथन और वीडियो शूट करथन। तो संगवारी हो, हमन के रील वीडियो बन गे दोनों जी के बढ़िया मस्त। अनुज शर्मा एक नवा सॉन्ग आए हे जी, आरिक म्यूजिक में अपलोड होए हे। बाकी वहाँ से ना शॉर्ट के ऑप्शन दे रहिस त बना दे हन, त आप मन थोकन देखे हो कैसे रहिस त बिना गाना वाला, त गाना वाला आप मन ला मिल जाही मोरे चैनल में, देख लो इस चैनल में, ठीक हे। कैसे लगिस रोशनी? बने लगिस? बढ़िया लगिस ना? त चलो आप मन बने रहो आगे ब्लॉग में। तो संगवारी हो, अभी के राउंड 6 बजे, संगवारी हो 6 बज गे जी, और वीडियो भी अपलोडिंग होने वाला है 7 बजे। और अब का बताऊं, ये तो रोशनी काय करत, देखो ये दे, सब्जी पकत हे। ए जगह हमर टकला आ गे हे, ये दे के देखो कैसे बैठ गिस ना, सील में बैठ गिस जी। ए जगह हमर भाजी रोशनी अभी भाजी के साग रांधी, ये चेज भाजी हे, है ना? अब कैसे बैठ गे हे देखो ये दे। अब मऊ कहाँ गिस बेटा, मऊ रे, ओती चल दिस। कहाँ गिस बेटा मऊ, बता तो रे, कहाँ गिस? ओती चल दिस। ते संगवारी हो, हमर छोटे भतीजा कहत हे मऊ भाग गे हे। देख के बेटा, देख के, धीरे धीरे। मऊ देखबो, चल चल, मऊ देखबो, चल। कहाँ गिस बेटा? उदे। कहाँ गिस रे? चल जाबो, कहाँ जाबो? मऊ देखे जाबो, चल। चलो संगवारी हो, मऊ देखबो, मऊ। कहाँ जाबो बेटा? चल, मऊ देखे जाबो, चल। हाँ? ओती? का रे, नहीं, मऊ कहाँ बिस बेटा? ओती चल दिस। हाँ, चल, चल, मऊ देखबो, चल। कैसे रेंगबे रे? चल उतर, चल। कति बेर बेटा? ओती चल दी। मऊ तो नहीं है रे, मऊ भाग गे, मऊ भाग गे, मऊ। अरे हमन चाचा भतीजा मऊ खोजत हन जी। ए, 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 गिर गे मोर बेटा रे, ए मोर राजा, पा दिस मोर बेटा। आ बेटा, आ, आ, आ मोर राजा, आ मोर बेटा, आओ तो का कूदे हस गा। चल, चल, भाई, ओ दे रे, ओ दे रे, कड़का बहु रे। चल तो रे, चल तो रे, कूद तो रे, कूद तो रे, कूद तो रे, कूद तो रे। ए दाई, ए दादा, कहाँ है रे? कहाँ है रे? कहाँ है? चल तो देखबो। ए, नी कूदाव रे, नी कूदाव रे, लाइट बार के देखबो। कहाँ है रे, कहाँ है रे? ए दादा, कहाँ है? बैठ तो, बैठ, देख तो रे। मऊ कहाँ गइस? ये दे रे, ये दे रे, भाग गे रे, मऊ भाग गे रे, भाग गे रे, मऊ भाग गे रे। भाग गे रे, मऊ भाग गे रे, नी पाव रे भाई के मऊ ला रे। मऊ भाग गे बेटा, भाग गे। मऊ भाग गे संगवारी हो, ओ देख कहाँ कहाँ रहे संगवारी हो, बनी तो नी दिखिस जी। कहाँ गिस मऊ ह रे? कहाँ है? भाग गे, नहीं हो में आऊ। सब झी मऊ खोजत हे, मऊ, बिलई खोजत, बिलई। मऊ। मऊ। त संगवारी हो, मऊ खोजत खोजत थक गेन जी, नइ पाएन, चाचा भतीजा खोजेन मऊ, थोकन दिखिस तन बस। आए दे जगह भी खाना पकात हे रोशनी ह, त हमर खाना पक गे हे, अब ओ जगह भाजी पकही भाई, तहन खाबो। त संगवारी हो, अभी के राउंड 9 बज के 19 मिनट होत हे संगवारी हो, और एडिटिंग मोर ऑलमोस्ट कंप्लीट हो चुके हे। बड़े बड़े यूट्यूबर मन बताथे संगवारी हो, एडिटिंग कंप्लीट होथे त लास्ट सीन ल भी बताथे, सौरभ जोशी बताथे, लेकिन मैं तो बताए नहीं सकूँ, काबर मोर जगह एक ठा फोन है, मैं एकर से एडिटिंग करथों। जैसे मोर पास मोबाइल अही नवा फोन, तो सब कुछ बताहूँ आप मन ला। और रोशनी ये देखो सो गए है, तो मैं एडिटिंग करत रहे, 9 बज गए है, काफ़ी समय हो गए, ठीक है। तो आज के ब्लॉग आप मन ला बने लगिस होही तो लाइक, सब्सक्राइब, शेयर कर दो। और मोर 1K subscriber complete होने वाला है, तो आप मन ज़्यादा से ज़्यादा सब्सक्राइब करो, शेयर करो दबा के। और जैसे ही 1K मोर सब्सक्राइब होही और पार्टी मनाहूँ 1K, ओकर बाद अनहाइड करहूँ मोर सब्सक्राइब ला, सब्सक्राइब गिनती ला। तो चलो मिलथन कल नेक्स्ट ब्लॉग में कुछ नया के साथ, तब तक के लिए इस बाई को दीजिए इजाज़त, बाय।